जय जगन्नाथ दर्शक बंधु स्वागतम जनावि मो चैनल को यही भाई वीडियो देखा चैनल को सब्सक्राइब करूँ। ला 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 La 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 साथी एमिति राती एमिति साथी मुझे जीवन भूलिबी एमिति राती एमिति साथी एमिति राती एमिति साथी एमिति साथी साथी अच्छा एटा की मोटा छुट्टी टिके बिंधा हमारी न अच्छा एटा की से तो गीत बोलिया सार कहले से तार पद बोलिबो हां हां तूटा बहलिया मुआ के ठिया हलु हां एटा कोन की छुची सिरिंजी को हे देखा जाऊ एटा तो गोरु इंजेक्शन छुची बलिया दिसुची आ एटा कोन की ए मनिषो नाचुची हां ये गाई कहारो भलो गाऊ ये कौन ये दिस इज द कैल्शियम इंजेक्शन कैल्शियम बे ओरल बा बटिका रे मनिषो खांती ओडाला आ सोने बे आउती लिक्विड रे ई कैल्शियम टा इंजेक्शन रे मनिषो दिया है काठी दऊ अच्छा तू किए मो पाउंडर मास कार्ड इंफेक्शन ओटी मास के ओटी टोपी नगे ठिया है देला इंफेक्शन हवा बस छे दिन चांदी राती रे जमे छाड़ मु इठो ए मु मोर इठि आइ छे दिन पुनई तिथि रे आ की भाबो कि छे दिन चांदी राती रे से दिन पुनई तिथि रे से दिन चांदी राती रे से दिन पुनई तिथि रे अरे किए जग प्रिय छिलो की कुह हाथ मारी देलो अरे हाथ मार देलो एठी कोन आसी मो छाती रे हाथ पुरेलु एटा त हाथ मार देलो छाती रे हाथ मार देलो एठी कोन अरे आपण जने गायक में पालिया छाती कथा कहूनो आपण गायक है चुप से दिन चांदी राती रे से दिन पुनई तिथि रे से दिन चांदी राती रे से दिन पुनई तिथि रे किए जग प्रिय छिलो की कुह हाथ मारी देलो बस ब बस ब बस चुप चुप का को चुप बस मु बसी ब मु ब बस इट तिरी मु ब चुप चुप सलिता होई जालिबी तुम चौरा रे बोला होए फोटो देवे तुम बगीचा रे ला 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 सलिता होई जालिबी तुम बगीचा रे बोला होए फूटी देबू तुम बगीचा रे
ଏମିତି ରାତି ଏମିତି ସାଥୀ ଏମିତି ରାତି ଏମିତି ସାଥୀ। नटिया भाई जिंदाबाद नटिया भाई जिंदाबाद मटिया जिलो जिंदाबाद मटिया जिलो जिंदाबाद भोट देबो कोठी जोठी कोठे खाली चिन्ह हां खाली चिन्ह ता मुंड काम कोन नै ना अरे खाली चिन्ह रे भोट देले मु तो 10-15 टा हेकरी जीती जीबी आ कला खाली चिन्ह रे ये निमा नेमा नहीं आगे तू किए मेरा नाम नटिया तो बापा ना मो अपना भटिया ठिया ହେଇଛୁ ଭୋଟ ରେ आया तो चिन्ह चिन्ह आया माठिया ଲୋକଙ୍କୁ କଣ କହିବାକୁ ଆଇଛୁ हाथ जोड़ी आया गुहारी करूची अभागा नेता आर चिन्ह माठिया ताकू समते भोट दब ठिया ठिया କିଏ କିଏ ଶୋଇକିରି ଭୋଟ ଦିଏ कोई ना कोई ଠିଆ ଠିଆ ଭୋଟ ଦବ କାର ସେ ନିଶୁଟା କଣ ଏଡେ ମୋଟା ବାଙ୍କୁଲା ନିଶ ବେଣି ପଡିଛି ତା ଦେହରେ से पिलौची आया ସେ ନିଶ ତ ତୋର ନୁହଁ नाही आया କାହାର मो ससुर ଶ୍ୱଶୁର ନିଶ मु जेतबेले आया इलेक्शन रे ठिया बाकू गली मोर तो मूले नथला मो ससुर कहला जोई पुह तमे नियो मु कहली तमर तो हेची मु केमिति नेबी ଆରେ ବୁଢା ତ ପାଇକ ଲୋକ ତାର ମୋଟା ନିଶ ଆଉ। बुढ़ा तारो उपाड़िला ବୁଢା ଉପାଡିକି उपाड़ी की देई ସବୁଟା ନଗେଇଛି। ଆଚ୍ଛା ତୁ ଯଦି ସରପଞ୍ଚ ପ୍ରାର୍ଥୀ आया ଆମ ପଞ୍ଚାୟତରେ ଠିଆ ହେଇଛୁ आया ଯଦି ସରପଞ୍ଚ ଜିତୁ ଆଜ୍ଞା। କଣ କରିବୁ उपकार अछि ମାନୁଫେଷ୍ଟୋ କଣ ତୋର कोन टाइ छे ଇସ୍ତାହାର सेटा भी जानि पाइलिनी ମାନେ प्रथम हे ठिया आइ छी ଜିତିଲେ କଣ କରିବୁ ଆମର उपकार ହୁଁ। जो सब दिन सोरा रही छी बाकी छाकी मु करबी କଣ କରିବୁ प्रथम रे मां कोले रे रखिबिनी पुओ मां कोले ପୁଅ ରଖିବୁନୁ ନା। ଛୁଆ ଚାଲାଣ କରିଦେବୁ କି नई रे रखिबिनी सुओ ନଈରେ ସୁଅ ରଖିବୁନୁ ना बंद कर दे ଆଚ୍ଛା तृतीय रे कहा बाहरे रखिबिनी कुओ କାହା ବାଇରେ ପୁଅ ରଖିବୁନୁ ନା ହୁଁ, ହୁଁ। पड़िया रे रखिबिनी घुओ ସବୁ ଚାଟି ଖାଇଦେବୁ ନା କଣ मुंडो काम कोने बुझु तो या बोडे ଯଦି ସରପଞ୍ଚ ହବୁ हां ମା କୋଳେ ରଖିବୁନି ପୁଅ आया जो छोट छोट पिला बेकार समस्या मु दूर कर दो आया କାହା ପଡିଆରେ ରଖିବୁନି पड़िया रखिबिनी घुओ କଣ କରିବୁ मां माने जो जाउछंती पड़िया को झाड़ा का को मशा कामुलानी काटे माछी नागिलानी इन्फेक्शन होई कि मरछंती କଣ ଯଦି ସରପଞ୍ଚ ହବୁ जदि मु सरपंच हई जीती गली समस्ती को बाहरे गोटे गोटे टॉयलेट ଟୁ ଲେଟ୍ ନା ଘର ଭଡା ଦିଆ ହବ हेडा कोन ଟୁ ଲେଟ୍ କଣ टॉयलेट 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 ତୁ ଯାହା ସରପଞ୍ଚ ହବୁ इंग्लिश रे कहू ଓଡିଆରେ कह ओडिया रे ला कंचा ओडिया रे आज्ञा हगिबा घर ପାଇଖାନା କି ଲାଟ୍ରିନ୍ ଆସୁନି ବସ ଚୁପ୍ ହେଇବ ए बाकी କାଢ ସେ ମାଳ तुम्हारी पादरे देवे कोटा फूट जाए लुहोरे लहोरे छाती भीज जाए ला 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 अरे तुम्हारी पादरे देवे कोटा फूट जाए लुहोरे लहोरे छाती भीज जाए ला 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 तुम्हें ममनार मधुमालती एमिति राती एमिति साथी एमिति राती एमिति साथी हे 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 अरे हे तू किए रे अच्छा लेखाई जी कोन ରଖିଲୁ ସେଠି ତାକୁ ସିଏ ତ ତାର ଗୀତ ବୋଲିବ ତତେ ତ ଗୀତ ଆସେ ନାହିଁ ନାଚି ଆସେ ନାହିଁ ତୁ ସେ ସାର୍ କହିଲେ ବୋଲି ତତେ ସେପଟେ ପିନ୍ ମାରି ଦଉଛନ୍ତି ତୁ ଗୋଟା ଝାଡ଼ି ଝୁଡ଼ି ହେଇ ଠିଆ ହେଇ ପଡୁଛୁ ତୁ ମୂଳରୁ ଗୁରୁ କରିନୁ ଶିଖିନୁ ମନୁ ମନ ଠିଆ ହେଇକି ଡିଷ୍ଟର୍ବ କଣ କରୁଛୁ ସେଇଥିପାଇଁ ମୋ ମାଇପ ମନା କରୁଛି ଆଉ କିଏ ତମେ ଯା ନା ପାଲାକୁ କାହିଁକି ବାରମ୍ବାର ଏମିତି
ଅସମ୍ମାନ ହଉ କି ମୁଁ ओहो की सम्मान एते लोकଙ୍କ ଆଗରେ ମୋର ଗୋଟେ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ନାହିଁ प्लास्टिक नो रबर रही ଏଟା କଣ प्रेस्टीज को ସେଇ କଥା अच्छा सुन बा କଣ ଆଛା तू तो नाच शिखिनु କିଏ गुरु करिनु तो आसेनी କିଏ तू कौन पई मझरे ठिया होछु ମତେ ନାଚ ଆସେନି ना ଏମିତି ଆରି ଭଳିଆ କେତେଟା ମୁଁ ନାଚ ଶିଖେଇକି ଛାଡିଲାନି ମାର୍କେଟରେ ବୁଲୁଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ कौन ହଁ तू किए ମୁଁ ନାଚର ଜଣେ ମାସ୍କଟ मास्कटर ମାସ୍କଟ अरे मास्टर तो समस्ते कहती ନାଇଁ मास्कटर कौन ମାସକ ଯାକ ପିଲାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଯେ କଟର କଟର ହନ୍ତି ତାଙ୍କୁ ମାସ୍କଟର କେତେ ମାର୍କେଟରେ ବୁଲୁଛନ୍ତି ଆରି ଭଳିଆ तू छात्र तैयारी कर ହଁ तू ताल तो गीत शिखिथबु ଗୀତ ଶିଖିନି ବୋଲି ଶିଖଉଛି କେମିତି गोटे पुरातन राग ऊपर गीत बोलिलु ता संगे नाचिबु କୋଉ ରାଗ पुरातन राग ମାନେ ଓଡଛ है ओडसन ओडिसी ଓଡିଶୀ ओडिशार प्राक्तन परंपरा शास्त्रीय राग ओडिशा को जदि परिचय देछि विदेश रे आया ओडिसी ओडिशୀ गोटे ओडिसी बोलिबु ପୁରାତନ ଓଡିଶୀ ओडिसी छंदरे गोड़ पकेबु आया देखि ସାଇଟ୍ तू पूरा मास्टर कुआडे हे मत अरे गीतुटा तो बोलिबु 35टा इए कोन ता धरे कहलु ଆପଣ ସେ ଭାବ କଣ ଜାଣିଛ काई ଏ ଗୀତ ରହୁଛି ଗୋଟେ ଗୋଟେ କାଶିକିରି काशिकिर ना खंकार मुला क्लासिक କ୍ଲାସ मोते ଆଜ୍ଞା एटा लंबीबो आज्ञा। आ इए कोन ନା ସେଇଟା ନମ୍ବି ଯାଉଛି ମୋର देखि मोते मोते हां लगाना आसिला स्केल स्केल को आसिला ମୋର ଟିକେ ଅଛି ଗୁରୁ ଘରରେ ହଁ। ଜାଗାରେ ଯାଠିକିରି से जानी छी मो स्केल को आइलानी को बोल ଶ୍ୟାମ श्याम ଶ୍ୟାମ ବର୍ଜ ବର୍ଜ କିଏ ବ୍ରଜ ବ୍ରଜ ବିଧୁ ନଟ କହିଲା ବର୍ଜ କ୍ଷମ ହୋଇ ମୁଁ ନଉଟେଇ ନାହିଁ ବୋଲ ମୋତେ ଲଗାନା ରେ ଶ୍ୟାମ ବ୍ରଜ ବିଧୁ ନଟ ମୋତେ ଲଗାନା ରେ ଶ୍ୟାମ ବ୍ରଜ ବିଧୁ ନଟ ଏ ନଟଟା କହିଲା ବେଳୁ ଟ ଠିକ এটা কাট হলে পড়িব মো জীবনের এমনি ওড়িশি দেখিনি দেখুন কেମିତି দেখি ঘষি সাউটি সাউটি আরে সাউটি সাউটি ঘষি সাউটি সাউটি ঘষি সাউটি সাউটি যাকো গোড় এই অমিত্রা আক্ষর কোন হলা কোন বলি পাইলে গোড় যাক ফাট ও মোর আর ফাট যাক গোড় কোন মোর নউটিলা बोल। মোতে লগানা রে শ্যাম ব্রজ বিধু নট মোতে লগানা রে শ্যাম ব্রজ বিধু নট কেতে নউবে কেতে নউবে ও সাগরে রাজি চালু তুম্ভ আসি বারো জানি পিথিলি পেটে পান এমিতি কোন হলা মঝিরে সেই জায়গাটা সেমতি হব কাইকি 1999 নাই লেখা আছে 1999 মସିହାରେ ଯୋଉ ପ୍ରଳୟଙ୍କରୀ ବାତ୍ୟା ହେଇଥିଲା ତା ପୂର୍ବର କ୍ୟାସେଟ୍ ହଁ ଆମ ପିଲା ବେଳେ ଏଟା ତ ଗ୍ରାମଫୋନ ରେ ଥାଳିଆ ଭଳିଆ ବୁଲୁଥିଲା ବାଜୁଥିଲା ସେଇ ହଁ ସେ ଉଡ଼ିକି ଆଜ୍ଞା ଗୋବର ଖାତରେ ପଡ଼ିଯାଇ କ୍ୟାସେଟଟା 4 ଦିନ ପରେ ଆଇଲା ବେଳକୁ ସେଇ ଜାଗାଟା ଛିଡ଼ି ପଡ଼ିଛି ଛିଡି ଯାଇଛି ରିଲଟା ହେବି କୁଇକି ଯେତେବେଳେ ମାରି ଚଢ଼େଇ ନେଇଛି ଆଉ ତ ସେଇ ଜାଗାରେ ତ ସରଳି ଆଇଲେ ଯିବ ନା ବୁଲୁଛି ତ ବୁଲୁଛି ଡେଉଁଛି ଆଉ ଢିପ ଭଳିଆ ଅଛି ସେ ଡେଉଁଛି କେନ୍ତି ଦେଖି ତୁମ୍ଭ ଆସି ବାର ଜାଣି ପିତିଲି ପେଟେ ପାଣି ଆରେ ତୁମ୍ଭ ନସିବ ଦେଖି ଖାଲି ଛୋଟ ବଡ଼ ମୋତେ
ଯାହା ବଳିଲା ଏକା ଥରେ ବାଫ ନେଇକି ହଁ ହଁ ବାଫ ଅଛି ବାଫ ନେଇକି ଛାଡୁ ଯା କୁଆଡେ ନାଇଁ ମୋର କେମିତି ହେଲା ତୁ ଯୋଉ ମାଷ୍ଟର ଜଣା ପଇଲା ଯୋଉ ଓଡିଶୀ ନାଚିଲୁନୁ ତମର ଆଉ କିଏ ଅଛନ୍ତି ଶିଖିବାକୁ ଏଠି ତ ଛାତ୍ର ନାଚୁଥିଲା ତ ଜଣା ପଡିଗଲା ତୁ ଯୋଉ ଭଳିଆ ଗୁରୁ ତୁ ଯୋଉ ଭଳିଆ ଗୁରୁ ଏଇଠି ତୁ ଯୋଉ ଭଳିଆ ଗୁରୁ ଜଣା ପଡିଲା ତ ଛାତ୍ରକୁ ମାନିବାକୁ ପଡିବ ଆଜ୍ଞା ପୁରସ୍କାର ଦେଇଦେବେ କାହାକୁ ନିଜେ ନିଜେ ପୁରସ୍କାର କଣ କରିବା ଆଉ କେତେ ଦଉନାହାନ୍ତି ଆଉ କଣ କରିବା କୀର୍ତ୍ତନ ଗାଡୁ ଉଖୁଡା ହଉ ଦେଇଦେବି ର ବସ ଆଉ ଚଗଲାମି କରନା ପାଲା ସାରିବା ନହେଲା ନାଇଁ ବ ଆଜ୍ଞା